अरे दिल टूटने पर लोग दारू पीते हैं और दारू के साथ में मटन खाते हैं, और हम ऐसा नहीं करेंगे। हम तेरी याद में राबड़ी खाएंगे, और वो भी एकदम पानी पियेंगे, गले चटेगा तो, और दूध के साथ खाएंगे। हम दारू नहीं पियेंगे, हम राबड़ी खाएंगे। Oh, no, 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 no. बस भी थोड़ा दिल जीत गया, पेट तो भरा शांति से। दारू पीते तो गटर में गिरते, मांस खाते तो घर वाले मारते, काम तो खत्म हुआ। तो अगर किसी भाई का किधर रहता है જાનુ ને એમ કળે મળે યુ અડે એવું લાગે છે જાનુ કઈને કાવે ગળે લગાડી તે મન અહીં નહીં है તે યુ તોડી ઓ તારીન દુખી और આપણે ઘરે છે ની મૂડી જુરી ની બેસ ગયો તમે દેખી શકો આહા તે અગર તમારું કદે ફૂટી જાય તો બે અંડા ભરી પાણી મેલવાનું તેમાં બે ત્રણ કટી સોકા ઓરતો જો એક મહિના તક ખાધો નહીં તમારું યુ દિલ એના કરતા બી એમ મોટો થઈ જાય, એમ મોટો થઈ જાય, યુ છોટો થઈ જાય, પેલું મોટો થઈ જાય। તો આવ મેં તે યુ મોટો થઈ જાય क्या તે પેલી જાનુ બી દેખે નહીં તે ગભરાઈ જાય તો કહે કે નહીં છોડતી નહીં તો बढ़िया છો તે ફેર કઈ નહીં સેટિંગ એમ કોઈ ન ડાળ દેનું ले मारू दिल ले मारू दिल ले मारू दिल એમ કહે તે આવ તમે સમજી જાવ કે પેલું અરે એની પડી ગયો તમે સમજી જાવ કે એક તો પર શું કરવું પડે કે દિલ ફૂટી જાય તે આ જોડી ચીરી यार कई नहीं आओ कई नहीं कोड़ी आई नहीं कोड़ी रे त्यार आओ मैं खा लीधु पेट भरीने आ बफोरम भी राबड़ी खावानो तो तुम समझी क्या दिल टूटा पर खाई सके चलो फिर अगर कहीं नहीं शादी करी छोड़ देनी इन्हों भी बता दी ठीक है पर तुम वीडियो लाइक कर दो खाली चैनल सब्सक्राइब कर लो तुमने बधु बता